प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह बिलासपुर म डॉक्टर अंबेडकर ल करिन सुरता अउ सफल विद्यार्थी मन ल करिन सम्मानित। प्रदेश भाजपा अध्यक्ष अउ बिलासपुर के सांसद अरुण साव ह भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती के मौका म बिलासपुर के गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय में होए समारोह में भाग लीन। ए बेरा म अरुण साव ह कहिन कि डॉक्टर अंबेडकर के सिद्धांत ल आज भी समाज में माने जा सकत हे, काबर कि कतकोन किस्म के ऊंच नीच अउ भेदभाव ल समाप्त करे म डॉक्टर अंबेडकर के सिद्धांत हमन मन के रास्ता दिखा सकत हे। ए बेरा म अरुण साव ह जीजीवी श्रवण लाइन सेवा के शुभारंभ करिन अउ विश्वविद्यालय में अलग-अलग विषय म प्रथम स्थान प्राप्त करने वाला प्रतिभावान छात्र मन ल सम्मानित घलो करिन। समारोह में उपस्थित शिक्षक अउ विद्यार्थी मन ल संबोधित करत अरुण साव ह कहिन कि युवा मन ल समाज सेवा के नाम लेके डॉक्टर अंबेडकर के सिद्धांत ल पालन करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।